जय जोहार संगवारी हो, कइसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो चिंटू ह अभी पालक भाजी ला "ले लो मम्मी, ले लो" कहिके देवत हे। दे दे बेटा। क्या है? ले लो मम्मी कह दे। अभी पालक भाजी ल बनात हे ना, तो ओखर डंडी ला काट के रखे रहिस, तेला लइका मन खेलत हे दे। खुशबू भी आए हे दीपावली मनाए, है ना खुशबू? तो भाजी बेचत हे ना। मैं ह गाड़ी के चाबी रखे हूँ एखर सेती के कार म रंग ला छोड़ दिए हे नानू ह, तो ओही ला निकालत हूँ धनतेरस हे, त अम्मा कहत हे रंगोली बना दे कहिके, तो मैं ह खोलत हूँ गाड़ी। देख रंग ला वो पीछे में हवे, हवे। चलो जी रंगोली बनाबो, आए। का बेटा? मम्मी, ये दिला। जाए के बेरा में तो सुते रहे हस रे। ए, जा, जा, ला, आए? वो देखो, ए, लगा था। ऊपर देखा। देख के लगवावे मत वो दाई। कहाँ अंदर फिर लगी? मत छोड़ दे, नहीं बेटा, नहीं। छोड़ दे, दे। वो अंदर यहाँ है। रुक, ताला लगाए दे। ओ दे बंद। लॉक हो गई। का बनाथस मैया? आज धनतेरस हे तो बहुत कन बाती बरत हे, दिया जलाए लगही चारों मुड़ा। आज कै ठो दिया रही? आज 13 ठो रही। धनतेरस, तेरस के, ओए बेटा। ए दे मोर बेटा हर लगवा के आए, देखा बेटा नाकू ल दिखा पहली, दिखा नाकू ल, ए दे, ए देख ना। ए ले, ए ले चाबी ता, चल तोल गाड़ी में बैठार हूँ। देखो इधर। ए बुबू ल देखत चिंटू हा। ए देख नाक मेर लागे हे दे। सुहाना मन के घर गे रहिस ना, तो दुर्गा ह एल केछुआ देखात रहिस हे, त ओही ला देखत देखत ओखर घर के जेन सामने म सीढ़ी हे ना, तीन चार ठो, चार पांच ठो हे भैया, ओही म ले उलंड गिस हेवय। ओही म छोला गे हे एखर नाक मेर ह, नाक के नीचे ह। हमर तखतपुर के आत ले बाबू ह कपड़ा मन ला हेर के घरिया के रखे हे। तो अम्मा बोलत हे मोला रंगोली बना दे कहिके, तो मैं ह कपड़ा दे के आए हूँ। अभी बताए रहे हूँ पिछला वीडियो में कि मैं ह टाइट फिटिंग करवा दिए हूँ ब्लाउज ला अइसे कहिके, तो कई ठो कपड़ा आऊ लेके जाए ल पड़िस हे मोला, तो दे के आ गे हूँ। ओखर बाद फिर मैं ह रंगोली बनात हूँ, नानू ओती बर खाना बनात हे, अउ अम्मा ह दिया बत्ती के तैयारी करत हे। तो एतका ला मैं बहार देथव कहिके सोचे हूँ, टाइम भी होवत हे, अंधियार होए के पारी आ गे हे। त थोड़ा से बहारहूँ एतके रंगोली के बना, मतलब जिहाँ तक रंगोली बनाहूँ तिहाँ तक कहिके, लेकिन बहारत बहारत ना बहारेच के मन लग गिस हे, मस्त अच्छा से बहरात रहिस हेवय। बस ज़्यादा धुर्रा उर्रा नहीं रहिस हे, गोबर पानी छींचे हे ना त मुंदा गे हे सब ह, त जेन निकलत हे तेन ह धुरसा ओ चीज़ के गोबर के, त मज़ा आत रहिस मोला बहारे म। त धीरे धीरे करत करत ना तो मैं पूरा गली ला ही बहार डरे हूँ। बहुत मज़ा आथे जब अच्छा से बहराथे त। बहुत सुंदर भी दिखथे गली ह, एकदम साफ सुथरा। जेतका पान अंगना रहिथे ना, ओतके पान गली भी ह दिखथे। बहरात ले दे, देख ले कतका झन लइका बैठा तहू मन। ए दे, एतका झन आगे। धनतेरस के सब्बो झन ला बधाई। चिंटू ने दीदी, गाड़ा गाड़ा उझारा झारा, सब्बो झन ला बधाई। दीदी, दीदी, चिंटू का कहाँ से बेटा? वादे। ये। त मोला रंगोली बनान दे हा। हाँ। एही मेर बैठ गे हा सब कोई। चला घुचा। दे ना तोर दीदी। अरे मैं बनाता, बीच में बनाता। नहीं, आज दिया जलाए बर बनात हूँ, टाइम हो गया है, नहीं कर सके। तो दुर्गा। आंटी ला दी मत। ए ना दीदी, ए ना। रंगोली पारा दे। घुचा, घुचा। घुचा। संगवारी हो, आप मन कैसे हवा? दीदी रंगोली पारत हे। हम ओला देखत हन, अच्छा पारही कि नहीं? एक नंबर पारथे ऐसे भी, है ना? तो हम देखे जात हन। ओमे जाके बैठे थे। मत ना बेटा, डोला मत ना रे। अच्छा ना रे, पारही दीदी अरे, पारही हटा ना रे। ए ह तो मुंह धर के ओको बोल। एक देना, को देना। अरे, एला खा। हाँ, चिंटू खेला, दुरिहा में, दुरिहा में देख रे, तोर खेल देख के जाही। वो तो ती बर जाओ। जा, वही में खा। अले, एला खा का देवा। ये मत करना रे। रंग ला निकाल, मोर हाथ में नहीं है बे। ये दे, मैं हम मन ला दिखान बे। बे नटराज, हम मन ला दिखान। एती देख, रंगोली है, ए रंगोली है। रंगोली से का हुआ? ये देख। एला देख, महान चंदी ला बैठे हे। हट ना रे, ए, त उठ, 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 चल, चल, ओती बैठ, ओ गेट में जाके बैठ। गिरा दे मत। दिवाली के दिन आके अपन भाभी संग बनाए ला खाए, मैं नहीं रही हूँ। रंगोली भरे लगी। ए ना, तहाँ एदे रंग ला निकाल अउ दीमन म भरत जा। ठीक? कहाँ जाथे? चिंटू, एदे। नाना बली, आवा तो रे। नाना बली मारथे। ए, दीवा फोटो आवे नहीं करत रहे। अब आई। जा नाना बली के। ए, डेंटा बर हे देवा। देती बर हे चे। अंधरा सन दिखत देख ना। ए दादा, भोकारा से दिखत हे। दो करियल देख ना, कौन सा कौन सा कलर भरत हे। अब तो यहाँ अंग्रेज है। मारे करिया हो। वो गोरिया है ना रे? ये करिया, ये बुढ़िया। मियाँ, मियाँ, मियाँ भाई, मियाँ, मियाँ, मियाँ भाई। अपन तो बोलता मियाँ भाई, मियाँ, मियाँ, मियाँ भाई। मियाँ, मियाँ, मियाँ भाई, मियाँ, मियाँ, मियाँ भाई, मियाँ, मियाँ, मियाँ भाई। अपन तो बोलता मियाँ भाई। मियाँ, मियाँ, मियाँ भाई, सबसे बोला मियाँ भाई। ऐसी देख, अपन लोग अभी डांस कर लेना रे। चलो चिंटू, नाचो। मियाँ भाई, मियाँ, मियाँ भाई, अपन का बोल रहा मियाँ। मियाँ भाई, मियाँ, मियाँ, मियाँ भाई, मियाँ, मियाँ। मियाँ, मियाँ, मियाँ भाई। ए, मत बे, मत जोर को देती है आप, देती है। ए, दादी। हो गया। अरे, क्या? हो गया। इसमें बैठ जाओ, इसमें बैठ जाओ। बैठ जाओ, बैठ जाओ। इसमें बैठ जाओ। ए दे, ए, आलू मंदारी आया। बहुत दिन के बाद सब लइका मन ला एक संग देख के ना मोला बहुत खुशी लगत हे, बहुत अच्छा लगत हे। अउ बन गए मोर रंगोली ह, जइसना भी अलवा जलवा गोंदा फूल बनाए ह, अच्छा दिखत ना, बताहा आप मन। अपन ममा संग हाँसत हे, आजा मुसुआ कहाथे तहाँ लेकर हँसई। त मैं हाथ धो ना बेटा, जा अंदर है, मैं हाथ धो के आत हूँ। चल, हाथ धो के आ रही हूँ ना, आप अंदर जाओ। हाँ, अंदर जाओ, बाहर में मच्छर है बहुत। मंगसा फुलो डरे हे, चाप चाप के अति खजवात हे हाथ। हैंड वॉश कर लो। रंगोली बनाए के बाद हाथ धो लिए हूँ, बहुत मच्छर आ गे रहिस, एकदम मच्छर चाबत रहिस हे। तो घर आ गे हूँ, एती टीवी ला फिट करत हे, एती नानू खाना बनात हे, अउ मैं जात हूँ चिंटू मेर। अब सुबह मिलबो। अभी बिहनिया के 6:30 होइस हे, अउ चिंटू के मारे उठे ल पड़ गे। ओ जेतका टाइम तक ओ हर सुतथे, ओतका टाइम तक हमू सोए ल मिलथे। जय पे जागथे, तय पे हमू जागे ल पड़थे, मतलब नींद पूरा नहीं हो पावे महतारी मन के। अउ अम्मा ह एदे बिहनिया के उठ गे हे, पानी उनी भरत हे मांस होके। काय बेटा? चल तो रंगोली ल देखाबे चिंटू। ले टोपी लगा बेटा, टोपी लगा त, टोपी लगाओ। चलो दुकान जाएंगे ना। मम्मी। बाबू अभी घूम के नहीं आए का ना? अंदर बच गिरे, लाग दे रिस रे। हाँ, बाबू आथे तेल लेगथे दुकान। ए दे लाग दे मोर रानी बेटी घूम रे। ओ दे बाबू आ। बाबू ह सुबह घूम के आ गे हे अउ चिंटू लेके जात हे दुकान। ओ सुबह सुबह ओ हर दुकान जाथे चिंटू ह। तो रंगोली ला भी दिखाया ना मैं आप मन ला। तो ओहर राते कन के करामात हे चिंटू के, राते कन ही मिटाल दिए हे। तो पानी अम्मा भर लिए हे, नानू हर बर्तन बचे तेला मांजत हे, अउ गणेशू ह देखत हे, अउ कुछ कुछ खात हे। अउ मैं एती बर पानी चढ़ा दिए हंव चिंटू बर। सुबह ले ओह कुछ कुछ खाथे ना, त ओला प्यास लगथे, जैसे कुछ कुछ के मतलब बिस्किट वगैरह। अउ एती मैं आप मन ला चूल्हा ल दिखात हंव, बहुत सुंदर दिखत हे साफ होए के बाद, छाबे भी हे त बहुत अच्छा दिखत हे मेर ह। तो मैं पानी भी ढार दे रहिथंव, अभी जस्ट बंद करे हंव ना, त गरम हे पानी ह, त जुड़वा दे रहिथंव, नहीं तो फिर पानी पानी कही त फिर गरमे गरम ला कैसे देबो। त थोड़ा से ढार के रख दे रहिथन, तो जुड़ा लिही त फिर पियाबो ओला। अउ सुबह सुबह के समय बाबू ह टीवी ल चालू कर दिए हे, एमा ना माता रानी के गाना चलत हे, भगवान वाले बढ़िया। तो टीवी बिना थोड़ा से घर ह अधूरा टाइप के लगथे। तो बहुत दिन हो गे रिहिस ना, बिगड़ गे रिहिस हे टीवी ह, तो अभी बनवा लिए हे। अउ मैं ह आए हंव, चावल के बोरी ल निकालत हंव, काबर के बांध दिए रिहिस एला। चिंटू हर चावल ल गिराथे बार बार, अउ मंगइया आ गे रिहिस हे, तो मैं वही बोरी ल खोलत रहेंव अउ चावल निकालत हंव मंगइया ल दे बर। अउ चिंटू के उठे के वेट करत रहेंव, त एदे चिंटू भी ह उठ चुके हे, अउ एला अम्मा नहवा दिए हे। अउ नहाए के बाद म एला मैं ह एखर नया कपड़ा ल पहिना के देखत हंव। ए ऊपर म जेन शर्ट पहिने हे ना, यही बस ला लिए हंव, तो अच्छा दिखत हे। बस हल्का से थोड़ा से बड़े हे, बाकी कपड़ा अच्छा हे, अच्छा दिखत हे। तो पहिना के देख लूहूँ, नहीं तो फिर बाबू तखतपुर जाने वाला हे ना, तो चेंज कर दिही कहिके पहिना के देखे हंव। तो अभी नहाइस हे, अब एला खाना खवाहूँ, काजर पाउडर करहूँ एखर। तो अब हमला देहा विदा आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। अउ चिंटू के कपड़ा कैसे लगिस हे कमेंट करके बताहा। तो अब हमला देहा विदा आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।